महाराज की जय। आदिमाया शिवशक्ति भवानी की जय। धन्यवाद। आपण तो दाड़ी छा, पण म ज्यादा वेळ लेवाळो छेनी, फक्त 5 मिनिटे माई भजन उरकावाळो छू। कोनी कर? तो ये मनक्या जे फेर माई आयचा, जातू जातू पदरे बार काईतरी आपणो पुण्य ले जाणू केतानी आज जागे जागेती आये हमार भाविक भक्त, हवा भाविक भक्त परायण हमार विक्रम महाराज, हवा भाविक भक्त परायण हमार आवाज बोलो सको। हा, बालाजी महाराज आवाज कर। बालाजी महाराज। हा। आज टप्पा माई तमे बोलन दकाळे। दकाळो महाराज। मनक्यारो। हा। जन्म ई क्षणभंगुर छ, नासको छ, कुचको छ। हा महाराज। ई मनक्या आये जको भूतले पर कोई राजा रंक रे कोनती। से जायेवाळ सब ब्या गया होता। से जायेवाळ छा। हा। पण जातू जातू। जेर खेते होळो छ। कोनी कर? हा। जातू जातू मात्र आपणे खेते बार। हा महाराज। नावे पुण्येर पावटी आपण कोसापर बांधन ले जावं लागत छ। हावे। आंधळी बी आपणे पूछेवाळ छ। हावे, काय? करतानी। हा। ज्यादा ना बोलतो हियो। हा। थोड सेकेंड माई म वर्णन करन। चालेल महाराज। सेवा। ए राम रे राम राजा राम। ए राम रे राम राजा राम। नामच कीर्तन साधन पै सोपे। जळतील पाप जन्म। ये जन्मेरो पाप बाळेरो तो भगवानेरो नाम छ। छ महाराज। पुण्य रूपी ये मनक्या जन्मेन आणो छ, आणो। करतानी। हवे। भगवानेन हाक मारे सारू। वा, वा। मनक्यारो नर देह मळो छ। मळो, मळो। एक बार मळो जको पुन्हा रूपी मळेवाळो छ, पुन्हा रूपी मळेवाळो। करतानी। हवे। ये मनक्या जन्मेर माई आतानी तरन चले जावा, तरन चले। कोनी कर? हवे। करतानी साधु संत उत्तम महाराज सुद्धा ईज वात को। हो, हो। तरन जावा तो थोडे निलता लागच, निलता। लागे। कोनी कर? हवे। ए मादन बेल चढ, ए गणेन दुबारी रे, ए गाडीन हुलेरी दुबारी रे। ए मादन बेल चढ, ए गाडीन हुलेरी दुबारी रे। ए मादन बेल चढ। वेगळे वेगळे प्रकारेर आवड छ, बापेन बेलेर आवड। वा महाराज। आणि गणपतीन मात्र तू सुपारीर आवड, हराळीर आवड गणपतीन। हाव नी, खाणो। आणि याडीन, तुळजापुरेर याडीन मात्र उंदेर धुवाडी। हाव महाराज। कोनी का? हा। खूपच दाड हेगे, एक जाग भळे आज। आज खांदो बंदा मस्त वाजत पण काय। कोनी का? वा। करतानी? हा। नारळ बेल। ए नारळ बेल। महादेवेन बेल चढ, गणेन दुबाडी रे। हा। याडीन उंदेरी धुवाडी हे प्रभु। हा। वेगळे वेगळे प्रकारे तमेन, वेगळे वेगळे प्रकारे मात्र हाई धुवाडी याडीनच रच। हा। अन गणेन मात्र हराळीरच यंगी रच, हराळीरच। करतानी वो गणपती दी शब्देम बलाय, दी शब्देम बलाय। वेळ मत लगाड, वेळ मत लगाड। कोनी का? चालेल महाराज। करतानी। हा। आज आंगणा माई आपणे बापू छेनी। छे। कोनी का? हा। दोई बेटी रो बापू आज कथा। हा। एक भजन सांभळतानी कैलासवासी कंटी रामलाल सिंह राठोड, वो हमारे बापूरे नामे रुपये आवरे आत्मान शांती म्हणून स्वर्गीय माई करतानी 11 रुपया दच और साथोसाथ भोजन चव्हाण, ये घरेरो मोटो जमाई, ओंदुर सामती 21 रुपया सप्रेम भेट आवच। कोनी का? हा, ओंदुर साथोसाथ कैलासवासी गोपीनाथ दासू आडे, वो ओंदुर शाहूबाई गोपीनाथ आडे, येनु सामती 101 रुपया, अनिल गोपीनाथ आडे व वनिता अनिल आडे, ये मोटो बेटा आणि मोठी बोडी सामती सुद्धा 101 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। हा, धन्यवाद। वो एक एक हाती दिने भगवान, वो बापूरे आत्मान शांती म्हणून करतानी, वो 101, 101 रुपया दच। हा, औरंगाबादेती अशोक केशव राठोड, ये जे सुंदर नगरी रहिवासी पण ड्युटी वळीती। हा। वो औरंगाबादेम रच, वो वतेती फोने पर या भजन सांभळतानी वो 101 रुपया सप्रेम भेट दच। धन्यवाद। भगवान आशीर्वाद। सेवालाल महाराज की जय। महाराज, हा। आज जे ये घराणे माई कार्यक्रम चालू छ, छोटा सो ड्युटी र, छोटी सी ड्युटी र। आज गव्हर्नमेंट कर्मचारी मनक्या र, वन रक्षक केतानी। हाव, फॉरेस्ट। कोई भी बारक्या सो भी मनक्या मनके कुणसी भी वाते विचारो, ए टांडेर माई तो केरीच कंची आपी दो कोनी। कोण? आया वैसा जाना मुसाफिर, हाँ। सबसे मिलके रहना। मनक्या जेमेर माई आपण असो काम कर जाणू। हाँ। करन डगर जाणू, करन। चालो रे, चालो रे। बापू छोड़ चालो, चालो, चालो रे। बेटा बेटी को बता चाले। अशा प्रकारे आपण नातो जेना कचा आवडा हमारे 100 घरेर वस्तीर माई फक्त जेना आडे काचा। हा, एकच घर। एकच घरे हमारे तांडेर माई। हा, बर। पण कती भी अंग भेन कनाई लढाई बोलाई गोरे मुंडे माईती वेळे वापरे शब्द छेन। आज भी निकळे कोनी। हा, बर। मरावे पण कीर्ती रूप उरावे। हा। मनक्या मरेन मर जाच। लार, पण लार काहीतरी मेल जावं लागच, लार काहीतरी। या मनक्या याडीर गर्भेर माई राखला जना। हा। पाच संस्कार लागच मनक्या, पाच संस्कार। हा। आणि याडीरे उदरे माईती बाहेर निकळा, हा, तो 11 संस्कार लागच, 11। लागच। 11 आणि 5, 16 संस्कारेरो मनक्या छ। हा। आणि 16 संस्कारे माईती हा। बाहेर निकळतानी जना आवच। हा। एक संस्कार। हा। कोनी कर? हा। एक संस्कार आपण याडीरे उदरेर माई एक नाडो लेन आवाचा, हा, वो एक संस्कार छ। हा। आणि दुसर संस्कार जेन काचा, हा, असे पाच संस्कार याडीरे उदरेम राजना राचा। हा। आणि वतेती अंग। हा। कोनी कर? हा, मा। बेटा बोडी कर। कना भेटली तारे यादो रे, यादो। हो, अशा प्रकारे प्रभु, जेने 11 संस्कार आपण याडीरे उदरे माईती आवजना पाच वेजाच। आणि वतेती मात्र मनक्यान कोनी कर? हा। जेन 11 संस्कार करच। हा। ए 11 संस्कारे माईती मात्र 13वी का करच? कोनी कर? हा। जेन श्रद्धांजली जे वावाचा, हा, उ का करच? का करच? आणि जेन तीन मुद्दो मनक्या लाच। एक विधी कच, एक 13वी कच, हा, आणि एक मात्र न जेन लास्टेर आपण हांभळी छ, ये तीन विधी करे सारू, हा, मात्र 11 संस्कार छ, 11 संस्कार। आये देखो मनक्या जायवाळो छ, जाय। हा, ई भजन सांभळतानी शिवाजी परसराम राठोड, ये तांडेरो जुनो भजन करी, ओंदू सामती 21 रुपया। कैलासवासी जनाबाई शंकर राठोड, कृष्णवाडी, शंकर लालसिंग राठोड, कृष्णवाडी, बालाजी शंकर राठोड, कृष्णवाडी, ओंदू सामती 101 रुपया वाचक। धन्यवाद, धन्यवाद। हा, धन्यवाद। जेन 11 संस्कार काचा, एक अंतविधी करेर एक संस्कार। हा। दुसर जेन 13वी करेचा उ एक संस्कार। हा। आणि जेन 10वे दाड आपण पत्रावळी पूजाचा, ये तीन संस्कारे माईती छोड दिने को तो दाड 13 दाड छ। हा। ये 13 दाडे 13वी जे कराचा, हा। आपण महाराज ये 11 संस्कारे माईती प्रत्येक संस्कारे मनक्या काई करच, ये आपण महाराज भला मेले तो केवाळ छ। हा। आणि 11 संस्कारे परत आपण मुद्दो, जेन आजेरो जेर 13वी केचा, हा, ये पर कार्यक्रम उत्तम महाराज म विनंती करू छु। ये 11 संस्कारे प्रति मनक्या काई काई करच आंग, आणि कुकु 13वी का करच बा, 10वे दाडे ई पत्रावळी का पूजच बा, आणि तीन दाडेरो का खांदो बतारच, एरे माते माई गरुड पुराण कच, तो ये पर दर्शकोन म लक्ष लगाडन दिटो, हा। ये मन थोड़से को भाषण को, हा। आणि सावर माळेरो हमार माऊली, हमार सावर माळेरो आते कार्यक्रम करच, तो वो मन कम से कम देखो 90% फोटो वाटो। जे वेळेस म गुरु पुराणेर वर अभ्यास करन म दिटो, हा, महाराज। आणि विचारधारेर माई म दिटो, तो 90% फोटो जकारो। हा। जे सारू, ये 16 लक्षण मनक्यार कुकु लागच। हा। आणि आपण पहार कु पडच। येरे माई मात्र थोडसे के विश्लेषण पर करणो किता अपेक्षा छ। आज आपण तो यो, म थोडं सुद्धा चालू होती। हा। म नट करन बचो छु। फार म बेमार दिखीन जाणे की फास्ट बोले। हा, तर हा, तर हा, अब ज्यादा न बोलतो यो। हा। आता तुम्हारे कार्यक्रम में विराम करू। सेवा महाराज की जय। हा, धन्यवाद।